प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर तुलसीदास महाराज पहुंचे लगे गांव में, भिक्षा मांगे लगे। भिक्षां देहि मातरम्। अई, कोन गांव रथस महाराज? तब तो तुलसीदास कहे लगे, माँ, इहिचे मोर जन्मभूमि कहिके संत मन बताहे, इहिचे जन्मभूमि हे? कथे, हव। त काकर बेटा? कथे, ब्राह्मण रिहिस आत्माराम दुबे। अई, अउ माता के नाव हुलसी। अई, 12 महीना में जनम धरिस लइका हे दई। आ देख तो भगवान के दया, हमरे गांव के लइका हमरे गांव में भिक्षा मांगे ला आहे। गांव के मन सुनिन ना, तब कहे लगे, लइका ल जान नहीं देन जी, गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे। कहे लगे, बाबू, गांव के लइका, तोर पैतृक संपत्ति हे, घर कुरिया टूट फूट गे हे, बना देथन, अउ उही घर में निवास करबे। कथे, का होही बबा? गांव के मन, हाँ, कुटिया ल बना दिन, तुलसीदास उहिचे निवास करे हे, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे तुलसीदास। गांव के मन कथे, हाँ, ये ब्राह्मण ला जान नहीं देन गा, गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे। अउ वो तो हमर गांवे के लइका हे। दई ददा बीत गे हे जी, एक काम करथन, एकर बर बिहाव करथन, अउ इहिचे रहन दे किहिस। तुलसीदास ला पता नहीं हे। अउ पांच झन प्रमुख सियान, यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे, एक झन बेटा, एक झन बेटी। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मणी घर चल दिन लड़की मांगे ला। हमर गांव ब्राह्मण रहिस तेला जानत हो माँ, ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण बन के आय हे, वेद के पाठन हे, प्रवक्ता हे, ओकरे बर तोर बेटी ल मांगे ला आय हे। कथे, मोर घर तो बेटी हे बबा हो, लेकिन बर बिहाव करे के ताकत नहीं हे। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबो कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। दूल्हा ल दुल्ही नहीं देखे हे, न दुल्ही ल दूल्हा नहीं देखे। पहिली उसने होय बर बिहाव, दई ददा मन जेकर संग धरा दिन, ओकरे संग जीवन ल बिताय। कइसे? तुलसीदास ल देखे नहीं हे रत्नावली, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। वो डोकरी दई ल पूछ, अपन जमाना के बताही वो। सीनियर, हे नी? डोकरी दई मन, उंकर जमाना में उसने नहीं होय। वो दूल्हा डउका ल देखे नहीं रहा, मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे, अइसे। हाँ, थलकुलिया म चाहा पिए पहिली, त पहिली भोग ल मेछा लगाय। आधा बांच जाय तेला घरवाली दे दे, वो पी कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हे। कइसे? एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, अइसे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। हे नी, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा चढ़े रथे वो मेछा। दुल्ही ल देखे नहीं हे, दूल्हा नहीं देखे हे। हाँ, एक दूसरे ल सियान मन दिन तिथि धर दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त आजकल बड़ विचित्र हे, सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, लाफी में छोकरी देख के आए हैं ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। कइसे? अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस लगा लूगी के, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नहीं सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नी चिन्ही तो बहू ल कइसे मांगबो? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ला परखथे। अइसे रेंगही त बहू के ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही हो। एक अंगुर रेंगही तेला मांगबे वो। अब इंडिकेटर एती बरही, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही? त उही बात हे, अउ का हे। त सियान मन हर चीज ला परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रत्नावली अति सुंदरी, मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं। हव, आजकल कहाँ पाबे, मेकअप में मार। ते जाना भी महासमुंद, अहम मोट के मन रेंगत हो। डोकरी मन खाना खा लिया, कत लिखई दुखई, आधा रात हो गे हे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ देख। हम देखथन तेला कथन भाई, हमर गंवई गांव नहीं, शहर मन। ये फबी देगा छोकरी हो छोकरा, अब ला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचन ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सोहा ये ब्रो, वइसे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई जी नहीं जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे हो? है? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने देखथों त कहि देथों, "घू देव रे, रंगचंडी दे याद हे।" मैं नहीं कहा था मत लगाओ कहिके, वो लगाए बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखी। त फब जाय, अपन रुचि भोजन अउ पर रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकर नाम मेकअप। तग, है नी? ए पापी चोला ला तार लेना सिया। ऊपर जोरदार। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना सिया राम, ये पापी चोला ला तार दे ना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जी अता मोला तार दे ना राम। जीते जी अता मोला तार दे ना राम। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम। ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना राम। ये पापी चोला ला तार दे ना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास राग बताए लग गे, महाराज, तोर बर हमर रिश्ता तय करके आ गे हन। तुलसीदास कथे, बाबा, तुमन माता पिता बन के काम करत हो, उचित करहू, ठीक हे भाई, ऐलान हो गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चकमिक बगा बग। गांव भर के पीढ़ी बांची हो, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, लाफिंग में की, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला हे, जइसने रथे मोहरी। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। आजकल सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत। अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा। उहाँ तोर मौसी दाई रथे दोकहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो। डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं। जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुंहर गांव में इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबनी बांच। अतका सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जी लेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उधर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे ओ निशान। अब मर गेंव ददा कही तेन चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे दोकहा, मार तो डारे, सब काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी तुलसीदास महाराज के चढ़त हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण। सुंदर तेल करा नइ देबो या? मान लो ये तुलसीदास हे, मोर थोरे बनही वो। ये मन सब नेवतहार हे। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे। गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहिके। तोर ददा के लागत हे भगवान, फोकट हे। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथन? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथन। कई प्रकार के सगा हे ना, अइसे त तोर दुख ला हरे ला आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे, अउ लक्ष्मी समर्पण होथे त प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाबो, तैयार करो। दूल्हा ला नवहइन खोरइन, अब तैयार करे लगे गा दूल्हा ला। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारनी मिताई, अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, त सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधई त सोंपत बनथे। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। पहिली के हम मर्यादित रहिसे, राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। भगा के ले जाओ, मार रो घालो। काकर बहिनी बेटी लेगी, सब तमाशा हे। वो गाना बनइया ल खोजत हंव मैं, ते बना दे भइया, दूसरा बिगड़ जात हे कहीं। अइसे एक ठन अउ गाना चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमाथे अउ कइसे लागत हे, तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती चले लगे तुलसीदास के गाड़ी बइला में, तब कबीर जी ला कहि दिस गा, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीर जी किहिस हे के ये दुनिया के मन उल्टा नाव धरे हे दादा, चलती ल गाड़ा कथे। असल में गाड़ा काला कहना चाहिए? हाँ। अरे एक जगह गड़े हे तेकर नाव गाड़ा होना चाहिए, त चलथे तेला गाड़ा कथे। आंवटा को खोवा, खोवा जे खो जाना, गंवा जाना, हे नी? जे नी मिले तेकर नाम खोवा होना चाहिए। त जे सही साबुत हे तेला खोवा कथन। एक कढ़ाई दूध लौटा दे, वो खोवा मिठाई बन गे, तेला खोवा कथन हमन। अइसन नहीं। सही को बही कहे, व्यापारी मन बही खाता लिखे रथे, ओमे सही सही लिखाए रथे, इतना लेना है, इतना देना है, अइसे कहिके ओमे सही लिखाए हे व्यापारी खाता में। अउ ओकर नाम का नाम हे? बही खाता। अउ वो खाता बहिया जाही तो व्यापारी बाँचही। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ए कबीर के बानी हो, लहर तारा में हो, खिले हे कमल, लहर तारा में हो, लहर तारा में हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कबीर जी के जनम कहाँ होइस हे? लहर तारा नंतरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी भिलाई गे रहेन हमन, हाँ, कथा में, अउ कथा में गेन त जिकर घर रुके रहेन ना, त ओकर बहू कहाँ ला हे? वहाँ नैनीताल। नैनीताल कहाँ ला हे गा बहू का? तो नैनीताल ले लाने, त ओतका दूरी नहीं, व्हाट्सएप में सेट होगे, बिहाव होगे। आजकल तो उसने चलत हे सब गा। अब बिहाव हो गे, आगे त बहुत हे भाई, तेकर गोठ बात ला जानथो, काला समझबो महाराज, कइसे? हमन खिसिया जथन त हमन गारी देथन कि, अब हमन गारी देथन त वो हाँसथे, कस। अब वो कहीं बर घुसियाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन कि। मैं केहेंव बने करत हे, नी समझत हे। अउ तोर गारी समझ जाही, तोर भादो उजार कर देही। कइसे? हाँ, अउ रात के अब गे रहन गा, रात के भोजन बनइस, अब भोजन बनइस त ये कथे, ये देखना, ये गोला वाला, अभी का सब्जी बनाहूँ माता राम कथे, तब वो कि अभी हम लुबिया बनाएंगे महाराज जी। लुबिया किहिस तहने मोर करा आगे, काला लुबिया कथे गा, कथे, खाबो त जानबो दादा। हम का जानत थोरे हन। अब दिस गा भोजन, अब भोजन दिस तब ये पूछथे, कते हरे लुबिया? अरे यही तो है, काय जानथस? बोदी बीजा झुरगा, उला लुबिया कथे हमन। अब वो बिहनिया फेर, अउ कीर्तन होइस रात के, अउ बिहनिया फेर भोजन, अब बनाथे त ये कथे, अभी का सब्जी बनाहूँ माता राम? रात के तो लुबिया बनाए रहे, अभी त वो बिहनिया अउ किहिस हो, अभी हम सजना बनाएंगे किहिस गा। अउ सजना बनाएंगे किहिस तहन काला सजना कथे, अब देख खाबो त जानबो दादा। हे नहीं, वो झुरगा ल त लुबिया किहिस, अब सजना काला कथे ते। त वो का रांधे रहय, रखिया बरी मुंदगा। अउ दिस, अउ दिस त ये कथे, कते हरे सजना, ये गोल वाला हे त लंबा वाला हे, अइसे किहिस गा। हे नहीं त यार, यही तो है। त मुनगा ल सजना कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुनगा के नाम सजना अउ झुरगा के नाम लुबिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी भिलाई कथा रहिसे मत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में हो। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में ना। नीरू नीमक भाग जागे बिहनिया के बेरा। नीरू नीमक भाग जागे बिहनिया के बेरा। कमल फूल में लइका मिलगे बीता गे पीरा लहरतारा में हो। खिले हे कमल लहरतारा में हो। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में ना। दुर्गा मैया की जय। नीरू नीमक भाग जागे बिहनिया के बेरा, कमल फूल में लइका मिलगे, मिटा गे दुख पीरा लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में हो। हे नी, नीरू अउ नीमा अपन मइके जात रिहिस। हाँ, दोनों झन पति पत्नी। अब तरिया मुंह कान धो लेथन कहिके उतरिन नी, ऊंचे बिजली चमकिस अउ कमल फूल में लइका मिलगे। उही कबीर, प्रेम से बोल कबीर महाराज की जय। त गा दुख ल मेटा गे, भुला गे ओमन बिचारी मन। कहाँ के मइके जवई, उही करा ले लइका धर के फेर कांसीपुरी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के दया होथे तो बड़े बड़े लीला हो जाथे, अउ ओकर कृपा नइ हे त सोचबे तहू नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास के बराती चले लग गे, गरीब घर के शादी गा, स्वागत करिन, बइठारिन, भांवर होइस, ओकर बाद टिकान होय लग गे। रत्नावली अउ तुलसीदास के टिकान। येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचारो पचहर वो, अचार पचहर। ददा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लग गे। टिकान होइस ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, सगा होगे ते। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी। जी, अंगना में आए बराती। बिदा होय लगे, सब भेंट करत हे गा। बेटी बिदा करथे, त सबले जादा कोन रोथे वो?